बाकी सही हमारा मन पड़ो कह दी 5 बरिस पहले 2 गो लड़किन के बियाह एक साले हो गए। हो गई एक साल में बियाह हो गए तब नैहर दोनों जनी आई रहेलू। के गए बरा मेला लागल में भीड़ भइल बा मर्द मेहरारू सब जुटल में नारी समाज भी मर्द समाज भी तो दोनों जनी मेला घूमे गई रहेलू। एक के संग ना तार बाबूजी के संग गई रहेलू के भुलाइलो। अब दोनों जानी के अचके में भेंट भइल तो हमने कहते हाथी औरत जानते बानी। भेंट भइला पर का बतियाइलू तार घर कैसन बा बर कैसन बा सास ससुर कैसन बा माने ला लो कि ना तो होशियार रही ना हियो मानत है सास ससुर के तो कहे कि हम पूजा करिले। हां बेवकूफ रही तो कहे कि हमरा के बोल ली तो हम 2-3 बेल ना मरबो करी। अब समाचार बतियावत रहलो बतियाली हलो कुल समाचार तई जने कहली कि ए सखी सब ठीक बा हमर मारना बड़ी भूलकड़ मिल गइल बा। भूलकड़ माने बतिये भूला जाला। हां ज्यादा कोनो काम नहीं कहो हाला मंच के जरी कान का लगे होई त बेयास डिस्टर्ब हो जाए। भूलकड़ बात कैसे जान लू कैसे आ तो मत पूछे सखी दुर्गा पूजा में भेजले रहनी कि जाई एगो साड़ी किनले तनी हम मेला घूमे जाए रावण के पुतला दहन देखे जाए गोइल किने खातिर मारदा आ दुकान पर जाके भूला जाता ओने से लुंगी किन ले होता अपना खातिर तो दूसर को जाने कहले कि तोर तो ठीक बा साड़ी के बदला लुंगियो ले आइल हम हमार तो भूलकड़ हो 4 साल ससुरा रहनी एगो 2 साल के लइको बा 1 महीना खातिर नैहर आई रहनी आ नैहरो में से मेला घूमे गोरनी आ तले मेलवा में अचानक मर्दा सामने ही पड़ गइल। अरे होई देखो एक टकिए देखता तो हम पूछनी का देखता का माने का चुप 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 फिर पूछनी का देखता नहीं का ते बारा जब पूछनी नु कि का देखता नहीं का आतना भूलकड़ बा हां हाथ जोड़ के कहता कि बहन जी हमनी के भेंट कहीं भइल बा का पहिले का कनी हो दीदी श्री हम लोग का मुलाकात पहले कहीं हुआ है क्या कुछ कुछ दिमाग में आ रहा है तो वो बनल रहले कहले कि नहीं खचिन हो नहीं खचिन हो हमें ने तहरा बाबूजी के बड़की पतो हो बहुत बहुत पुरस्कार आइल बा हमनियों के जिला में नंबरी मिले लागल कम बात नहीं खन अपन सब हुआ तो एगो हमार गांव हो बिरदाबन 2 गो ब्यास आई रहे लो 2 ताल गाली हलो बहनी लेना बना रह जाएंगे 2 बजे कहलो कि क्रिया खा के जाता नहीं जा कि एक बाद ना आइम जाता हमरा गांव जना कहले कि क्रिया खा के जाता जब केहू होई तो सुनहु ना आइब जा। डॉक्टर जनक लाल सिंह जी 100 रुपया पुरस्कार भइले बनी डॉक्टर साहब के हार्दिक शुभकामना बा बार बार नमस्कार प्रणाम। तो फागुन महीना हाथ तनी भर फागुन के झलक भी चाहेला झलक तो हनुमान जी के हमें शंकर जी का लड़का हमें शंकर सुवन केसरी नंदन शंकरो जी का लड़का कहाइल बड़े शंकर जी के अभियान सिंह में हो पवन पुत्र भी कहाइल बड़े केसरी नंदन भी कहाइल बड़े 4 आदमी के प्रमाणिका में आवेला राम जी के खास भाइयों कहाइल बड़े तो कल भेद में चारू कथा सही हो लोग कहले कि हमें दूसरे लिखल बा हमें दूसरे लिखल बा। पवन सिंह का भी अब मोछ आवत रहे मार्केट में चहकल ना रहले ओकरी हमार दुगोला होके रमाशंकर यादव के भतीजा जितेंद्र लंगड़ रहले हमने के नाम प्रचार रहे हाफ लंगड़ साफ लंगड़ ओकरी हाफ साफ के जोड़ी चलत रहे हई बबुआ तो घरी आइलो ना होई घरी बाबूजी के गेस्ट रूम में हो लिक्विड सामान एगो फिल्म आई रहे नो एंट्री वही में धुन रहे कि नो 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 अभी चलता रहे
तले पवन सिंह चोरी को के गा दहले का कहले यही लय में भोजपुरी गीत उनकर सुपर डुपर हिट हो गइल मार्केट में आ गइल ना गइल रहल कि बड़ी जलीदार बा तोहार कुर्ती बड़ा तीत लागेला हमार सुरुती ली नहीं इनका रखी ओकर खूबी जाने लो का 4 बजे भोर में लगा दी फुर्ती ले लो लोटा तू जल्दी धर परती अरे भाई तो ब्यास बुझाता रहो ब्यास हो का ब्यास को भी दोनों है हाय ब्यास का भी दोनों हैं है ये तो चटकल वाला हिंदी बोलता रहे हाँ हमरो घर के 2 आदमी रहता है लो चटकल में हाँ लुंगे गंजी परिसरा से हावड़ा ले घूमी आइलू बाकी भेटैला पर हिंदी झारी लो का भेंता केने केने रहता है कि लोग आई नहीं पढ़ाता है कने काहे के व्याकरण के भूभुन तुरले बड़लो भोजपुरी बोलो लो मर्दे ओए ना तू कहला हो ब्यास हबो हई ब्यास को भी दोनों हई दोनों जी प्रभु जी करस तू तीनों हो जा काका जी ब्यासो कवियो आयोजन कर तू अच्छा सटा चलेला चलेला मेन माइक मिलेला मिलेला जाके गावे लो गाइले कौना फंक्शन में ब्यास लोग का श्राद्ध में गाइले हम ब्यास लो मुएला तो जी श्राद्ध में हाँ हमू गाइले कहिया जी आओ पिट्टू बहुभोज में माई थावे वाली के नाम ऊंचा बा वो सब बढ़िया बढ़िया मंदिर अपने जिला में बा अदरो जिला में बा ले बा लेकिन माई थावे वाली के नाम ऊंचा काहे बा का है बखोरापुर वाली काली जी के हां जितना दूर में खाए खातिर व्यवस्था लोग के बनावल बा उतना दूर में थावे मंदिर हो हां थावे मंदिर से 100 गुना ज्यादा लागत हो जा लागल बा आ तबो नाम थावे वाली के बा काहे काहे ये जब मूर्ति स्थापना को के मंदिर नहीं खे बनो ना ये जब माई साक्षात आइल बड़ी वो गीतिए में बा त केहू कहे थावे वाली केहू कहे रहसु वाली मीठा मीठा काम होके जी केहू कहे थावे वाली केहू कहे रहसु वाली कलकत्ता के काली बखोरापुर वाली एक मारू नाम तो 1000 बार हो माई तहर महिमा बार बार हो माई तहर महिमा बार बार हो थावे वाली के है आजो मंदिर पर जे गइल होई घरे नु होटल बन गइल कोठिया में हथुआ महाराज लो अपना के अपन कब्जा कइल हन त 1 किलोमीटर ले त लोग घर बना ले राज की जमीन में राजा मनन सिंह के राज चलत रहे बगल में जंगल बगल में भवानीपुर गांव जात के चमार एगो रहले रहसु कतरा काट के लेव से जंगल में घरी बाघो रहले सो अब भगवान के ध के रसोरी में ना सांपन से गूंथ देश आ दौरी करस त धान निकले जो ना रहसु के बाघ दौरी बनल बा गवर्नमेंट बनवले भी राजा मनोहर सिंह के समाचार जब मिले कहले रहसुआ हमारे ही राज में रह के हमारी मान सम्मान का अपमान करते हो ये कौन जादू जानते हो माई के कृपा से वाह वाह माई के कृपा बड़ी तान के कलह कोनो बात ना पूजा बीतल बा बोलाओ तोरा माई के देखो कहले कि हमरा माई ना होई ना जगत जननी माई होई कहले बुलाओ कहले कि परले मच जाई कहले बुलाओ रसू लगले बुलाओ माई कामरूप गुवाहाटी से कलकत्ता पटना छपरा जिला आमी मढ़ौरा हणसर घोड़ा घाट होते हुए आ गोपालगंज जिला थावे में आके आ रहसू के मस्तक फाड़ के हाथ के कंगन दिखा देली रहसू तर गइले आ मनन सिंह खानदान दरिए पर मार गइले देखने न कोठी में देखो कि होतल के देखेला रहलो जा ना
अंडरग्राउंड तना बाहरन भी के लोग भर देले रहलो तो माई के कृपा नहीं हटे भैया उहे मुड़िया रहसू के हाजी पत्थर के हो गई हो गई। आ माई के हाथवा के कंगनावा हाँ ओकरा अगल बगल देवाल लेकर राजा के परिवार के तक रहे ना लोग मंदिर बनवाओ हाँ अब विकसित भइल मंदिर हाँ। त माई जो साक्षात आइल बड़ी आइल बाड़ी ऐसे बोलो बम के हो जाला देवरिया जिले के होके गोरखपुर के होके कहीं के होके त माई के लगे जाके दर्शन कर लेला आवती में चाहे जाती में हाँ साक्षात माई हो जाइल बड़ी जब मूर्ति दे के प्राण प्रतिष्ठा नहीं के कल गई ना बहरी वाला मूर्ति रो देखे के मिलेला हाँ ओरिजिनल मूर्ति दुर्गा पूजा से हट के जाए सलहाता दिन में तो पंडाल भीतर लेके दर्शन कराए तो कैसे आइली कैसे कि राजा मन न हट पइले रसू जी को हट बोलइले राजा मन न हट पइले रसू जी को हट बोलइले राजा मनन हट कइले रसू जी तो हट बोलइले कइले तो का कइले तुरलू मनन के घुमा रखलू रहसु कसान तुरलू मनन के घुमान रखलू रहसु कसान दया पावे खातिर पर विचार बन हो माई तहर महिमा अपार बन हो माई तहर महिमा अपार बन हो आइलू तो कहाँ आइलू राजा के सिंहासन पर ना सोना के सिंहासन पर ना तोषक रजाई पर ना जी नाम आई जहाँ भक्त बुलाओ तो तहाँ दर्शन दिला हाँ तो आइल बाड़ू बनवा कयो तो तोहरा के पूजल बीजे तो आइल बाड़ू बनवा कयो तो तोहरा के पूजल बीजे तो अरे बिनावा बोलावे तोहरे बगी तकावे अभी अंतवा बोलावे तोहरे बगी तकावे बेटा तोहर पड़ल लाचार पर हो माई तोहर महिमा गाँव जानी कि रामलीला के पाठ चलत रहे हरि राम हो राम रामलीला रामलीला पर्दा रहला एगो दूगो तीनगो लाइन से खींचल रहला ना हाँ जी जहाँ कौना में कौन सीन आवता हाँ आगे अभी रोल चलत रहे तब पिछवा के हम घूमनी हाँ तो एगो 1.5 क्विंटल के रावण बन रहे 10 गो मुड़ी लगा के लक्ष्मण जी और राम जी पिछवा रोटिया के हाँ बतियावत रहे लड़का रहने जा हमने के हाँ जी तो रावण कहता लक्ष्मण से का कहता लक्ष्मण लक्ष्मण थोड़ा चिनौती देना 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 तो तो लक्ष्मण जी कहता रहे कि हमार सुरती खत्म बा खत्म बा खत्म बा तो राम जी कहता रहे अपना रोल में का कहता राजन राजन मिथ्या बात नहीं बोलते झूठ मत बोलो नहीं नहीं अभी तो चिनौती हमको दिया था चिनौती फूल है फूल है है फूल है तो लक्ष्मण जी कहता रहे चुप रहो चुप रह तारा एगो मुंह रहा एक खाली निकल रहा हो हाँ कि रावण हसरवा के 10 गो मुंह बा चिनौती खाली को दिए के बेर में बियान आफत हो जाई सावरिया हेलो शिव जी के भंडारा में अपना जिला भर में शिवरात्रि बहुत जगह भइल बा कि हाथाना भोजन हम ना देखने ना लोग खइला से हटत नहीं जवार भर के लोग माने केहू बाकी नहीं खाए सब यही नहीं खे कि गाँव में अपने गांव के लोग खाई हाँ कहीं के केहू आइल बाटे भंडारा इतना विशाल भइल बा जा हाँ ये कब ऐसे हम तो नहीं हम मान ली 12 बजे के बाद में हाँ ये कब ऐसे चला था कौनो तो नहीं भोला दानी
रह सबको बनौले रही हाँ कमेटी बना रहे मंदिर भी बड़ी भव्य बनल भाई जी भोला दाने की कृपा नगर पर बना रहे हमनियों पर बना रहे वाह धन सावरिया काका खाना खा के जाइ हो ना ना ले लो हम तारा के नहीं हमारा मिल हमारा ना, काल ना। मिलर होवे गम सी तारा के ना ना ना। ड्राइवर साहब पहना दिया हमारा बापे जस बड़ा गार्जियन जस बड़ा ले लो हमनी का डेली मिलेला रखी रहुआ हमने के तो रोज के ये काम है ना वो दल सुरती उरती खाई आशीर्वाद दे बनू हमरा के तारा लेके जस खुश बने काका सावरिया रे कि अब सा डरना हा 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 मुसलमान लोग के अल्लाह कहीं हाँ चाहे खुदा कहीं हाँ चाहे हिंदू भाई के शंकर जी कहीं चाहे राम जी कहीं चाहे कृष्ण जी हाँ ये सब एक शक्ति हो तब ये है धर्म अलग अलग बटा गइल बा सनातन धर्म इस्लाम धर्म यहूदी धर्म हाँ जी बाकी मंजिल सब करे के बा बाबूजी कहो चाहे पापा कहो चाहे डैडी कहो चाहे नूनू कहो हाँ जो पे के उनके के बा हाँ गलती नानू कोनी हो ना ये बेकार में लोग कहले कि हम अल्लाह के नाम मानी ले तो हम राम के नाम मानी ले ये सब है शक्ति एक हो केहू का मानो तरन हाँ तो केहू भगवान के नु शक्ति हो हाँ चाहे रविदास बाबा का मानो हाँ चाहे जय भीम के मानो मानो चाहे राम जी के मानो चाहे शंकर जी के मानो चाहे कृष्ण जी के हाँ। केहू के मानो तारन हुए एक आदमी के हाँ तो उहे तरह खातिर भगवान बड़े तब का पत्थर के पूजब तो भगवान बड़े ना मन बता एगो रास्ता के रोड़ा हो तब तू ही भगवान राम तू ही कन्हैया तू ही परशुराम चारों धाम ये गोसैया छोड़ के जबूरा नाम नाम जब मैं आठ हो जाम ऊपर बनवल बिगड़ल काम ये गोसैया नीचे बहेलिया जाल बिछवले व्याधा लगवले बा निशान ये गोसैया हे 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 भगवान राम आई के बचाई ही लाजो भंवर में फसली चिड़ैया ये गोसैया प्रेम से बोली भगवान भगवान की ये गांव का भी धन्यवाद बा कमेटी के भी धन्यवाद बा हाँ भव्य आयोजन कैले बानी सब है और लोग के भी सहयोग बा बाकी दिखावटी सजावटी बनावटी राउटी हाँ एक और लाइफ ना होला ना बनावटी प्रेम हुई हो ढेर दिन ना चले ना दिखावटी व्यवहार हुई मित्रता हुई हो ना चले ना सजावटी चीज ना चलेला ना शादी भी हमें लड़की का मेकअप करा दिया था करिया लड़की को उजर बना दिया था हाँ तो कितना देर खाती कितना दे 2-4 घंटा खाती हाँ तनी भर पसीना होता तो कहता कि भाला मरल बा लकीर फाट जाता है जा करिया है हाँ ओकर लाइफ ना है राउटी बा एकरो लाइफ ना एबरा निमन लागता हाँ 2-4 दिन छोड़ दबा बुधिया उधिया के बरोबर हो जाई हाँ बड़ा पुराना धुन है कि जमुना किनारे मोरा गाँव एक ना घूमले वही हाँ एकरे के पवन सिंह ताजा कर दिले ऐसे कि 40 साल पुरान हो हाँ 40 साल से कम उम्र के लड़का लोग बुझाई कि नए है कि कच कच मारो तारुआ
ए पियर फराक के पर हम भजन एगो गवनी कि रोम रोम में बसल बाड़े राम दुख तमाम हरि हैं तो रोम रोम में बसल बाड़े राम दुख तमाम हरि हैं रोम रोम में बसल बाड़े राम दुख तमाम हरि हैं नाम जपत शिव अमर भयो भाया हूँ जन्म मरण के संशय गयो गए हूँ हमरवा शंकर जी के पूजे तन जाई के करा के पूजे ले केकरा के केकर नाम जप के अमर हो गइले केकर ई जो पहले राम के हाँ आ राम जो पहले शिव के शिव द्रोही मम भक्त कहावा ई सपनों में भगवान के नाम भावेला ना ये शिव के द्रोह को के चाही कि राम के हो जाई राम से द्रोह को के शिव के हो जाई तो कबो संभव नहीं है नो बाबा नो कंपनी के है तो हर हर महादेव शंकर जी कहल से हर हर महादेव शंकर जी कहल से देव इहो कहले हमें हमारो में बसल बाड़े राम दुख तमाम हरे हमारो में बसल बाड़े राम दुख तमाम हरे जेकर राम ना बिगड़ी है देखा है दुआ तला कृपा रही जो हरिजन के तो वत को देले भाई कोनो बात ना पूजा बीत गेल बाबू और पिताजी को रोम रोम में के बसावो नीच जाति के भिलनी तो भक्ति में जाति ना देखल जाला ना डोम हवा के चमार हवा के बाबू साहब हवा के बाबा जी हवा भूमिहार हवा ना तरह में भक्ति रही तो तरह के भगवान दर्शन दे दिए तार दिए हां आई ऐसा देवता हमें शंकर जी बैजू वही रहले एगो हां एक दिन देखले गोइया हमार थान इतना छोड़ले भी आ दूध करते नहीं खले तो जाके देखो तरह के एगो शिवलिंग बा हां अब शिवलिंग पर जाती है गोइया हर हर दूध अपने मने गिरे लागोता तब देहाती रहल है लाठी ले आके उस शिवलिंगवा पर लगल हुमच हुमच मारे खियाव तनी हम सारा दूध पी हल तर तू ए जे लुकाइल वाला टसमस नहीं होते जैसे रोज मारस एक दिन भुला गइले हां खाना खाए बैठ गइले हां खाना वाना सान देले हां तो ले याद पड़ता कि जा जा आई तो उनकर दवाई देबे ना कोई नहीं हां और खाना छोड़ के वहींगा अब भूखे देह जाके लगले होई छक मारे भोला दानी प्रकट हो गने कि धन हवा भगत धन हवा खाना छोड़ के भूखाइल बड़ा तबु आ गेल सेवा करे खातिर अरे तोहरे नाम पर हमारे धाम के नाम बैजनाथ धाम बनल बैजू के नाम जा धन भोला बाबा तोड़ भांगी हमें इनका से मांगो मो ना बेमंगले दे दी है तरह के तरह उम्मीद से अधिका यह महादेव हर हर भोला दानी हमें हां रहन स्वभाव के भोला हमें सबरियो जब लहली दाम के हां कि दर्शन देखई है अमरी रहिया खोजेली सबरी दर्शन देखई है अमरी रहिया खोजेली सबरी मैंने और खोल दो बाबू दबा जाता हो साउंड वाला मेन से खोला हो नाच बाजा दिखा है तो मेन से खोला हो हेलो ना साउंड बढ़ाओ ना बेस्टिंग बा
हेलो दर्शन देखई है अमरी रहिया खोजेली समरी रहिया निहरली सुबह शाम दुख तमाम हरि रहिया निहरली सुबह शाम दुख तमाम हरि अब तो नहीं लय लयदारी